अच्छा, तो आज जो सै ना, पंडित जी ते न्यारी एक संत बाणी, जिसको अमृत बाणी कहते हैं, और हमारे व्यवहार काल में संत बाणी भी कहते हैं। जी। यानी जीव को यूं बताने के लिए उन संतों ने उन वाणियों का वर्णन किया कि जीव ने कैसे तो संसार में रहना चाहिए और किस बात का कैसा संग करना चाहिए और कैसा बरतना चाहिए और अपने स्वभाव को किस प्रकार बनाना चाहिए। ये बातें इन बाणियों में बता रखी। जी। पहली बाणी में बताया संतों ने, भाई, तू मंदबुद्धि जीवों का, यानी छोटे जीवों का संबंध मत करना। तेरा क्या होगा भाई, करूंगा तो क्या होगा और ना करूंगा तो क्या होगा? भाई, अगर तू इन मंदबुद्धि जीवों का संबंध करेगा, अज्ञानी जीवों का संबंध करेगा, तो तेरा बुद्धि रूपी जो तेरी मंदबुद्धि हो जाएगी, तेरा ज्ञान खत्म हो जाएगा। तो आड़े बताते हैं संत लोग, जी। भाई, ज्ञान घटे नर मूढ़ की संगत, और ध्यान घटे विषयों भरमाए। अनाड़ी आदमी का संग करने से ज्ञान खत्म हो जाता है। जी। और ज्ञान घटे नर मूढ़ की संगत, और ध्यान घटे विषयों भरमाए। जो विषयों में आसक्त हो जाता है, फिर उसका ध्यान परमात्मा में नहीं लग सकता। बड़ी विचित्र बातें परमात्मा बता रखी संतों ने। ज्ञान घटे नर मूढ़ की संगत, ध्यान घटे विषयों भरमाए, और तेज घटे पर नारी की संगत। अपनी औरत से भी जब संपर्क करना चाहिए, जब समय संतान उत्पन्न करने का हो। जी। नहीं तो प्रेम से रहो, एक दूसरे का मदद करो, एक दूसरे की सहायता करो और घर गृहस्थी को चलाओ। लेकिन बार बार लिपट करके, बार बार संभोग कर करके अपना और अपने घरवाली के शरीर को बर्बाद कर लेना, ये वो पंडित जी की बातें हैं कि चारों आश्रम खोए पति जी, नरक वास मन भाया क्यों? भाया क्यों? नरक में जाने का ये रास्ता है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो आड़े जो सै ना, पराई स्त्री को तो बिल्कुल जो सै ना, बिल्कुल वर्जित है। शास्त्रों में भी ऐसा ही लिखा है और इन संतों ने भी ऐसा ही बताया। ज्ञान घटे नर मूढ़ की संगत, ध्यान घटे विषयों भरमाए, तेज घटे पर नारी की संगत, और बुद्धि घटे बहु भोजन खाए। अणभामता भोजन, सीमित भोजन। मतलब ज्यादा खाणा। हाँ, सीमित भोजन खाए को उदाहरण याद आ गया, जी। बता दूं? हाँ जी, हाँ जी। एक बाणिया का लड़का था पुराने जमाने में, और उसने अपनी बहू लेने जाना था। तो पहले लूट पाट ज्यादा होया करती भाई, क्योंकि माड़े समय थे। हाँ जी। और लुटेरे ज्यादा होया करते। तो उस लड़के ने विचार किया, भाई यार, कदे को राह में टूम टाम पहर के आओगी, लत्ते लेके आओगी अच्छे बढ़िया बढ़िया, कदे को राह में लूट ले, किसे तगड़े से छोरे ने ले चलना अपनी साथ। तो एक लोकल छोरा था तगड़ा, जाटां कह ले चाहे वो लोकल कह ले उसने। हाँ, कोई साथी ले लिया। भाई, कोई साथी ले लिया। हैं? कोई साथी ले लिया। हाँ, मेरी साथ चाल पड़ेगा, मन्ने बहू लेने जाना है। हाँ जी, हाँ जी। बोला, भाई चाल पड़ूंगा, पर भाई मेरे धोरै लत्ते तो कोन्या। बोला, भाई लत्ते मैं बनवा दूंगा। बोला, वो जूती भी कोन्या। बोला, जूती भी ल्या दूंगा। बोला, अरे मेरे धोरै साफा भी कोन्या, पहले साफा बांधा करते। बोला, वो साफा भी ल्या दूंगा। पर बोला, भाई तेरी बैल भी ले चलनी है, बैल थी उस जाट के गए। भाई तेरी बैल भी ले चलना कि बहू लेनी है, बैल में बैठा के। भाई बोला, एक बळद तो मेरा सै और एक बळद तो चाचा का है, वो तो ना दे, भाड़ा लेगा। बोला, जी भाई भाड़ा दे देंगे। बोला, तो भाई वो 200 रुपये वो लेगा। बोला, 200 उसने भी दे देंगे भाई। जब बात या उन्होंने बैल लेके ना जोड़ के चाल पड़े, वो दिन आ गया जो बाणिया वो है बड़ा स्याणा। उसने सोची, भाई यो लोकल आदमी है, चौधरी सै, यो घणा खागा, क्योंकि बढ़िया खाणा बनाओगे तेरी ससुराल आले, और यो घणा खागा, तेरी बेइज्जती हो जाएगी। हाँ। न्यू को यही सेन लिया, कितना खा, सारे खा गया। और यो तो कसाई सारे ने खा गया, कहते तोड़ कर दे उनका, रहे ना और यो छक्का भी कोन्या। इसने ऐसी कोई बात बताऊं जो यो कम खा। तो वो बाणिया का लड़का उसने बोल्या, भाई चौधरी साहब, कहाँ भाई? अक न्यू तने बेरा है पेट कै आंगल का हो है? अक भाई मन्ने तो ना बेरा कै आंगल का हो है, तू बता दे कै आंगल का हो है। अक हाँ मैं तो, तू जानता होगा। बोले, हाँ मैं तो जानू हूँ, तो बोला, "भाई, तू बता दे, कै आंगल का हो?" बोला, "भाई, पेट हो सै 18 आंगल का।" हाँ, बोला, "भाई, ठीक है, तो होता होगा।" पर बोला, "तन्नै न्यू बेरा भाई, यो क्यूकर, इसमें कितना खाणा चाहिए, कितना पाणी चाहिए, कितना खाली रखणा?" बोला, "ना बाबा, हमनै बेरा ना क्यां का, हम तो अपणा खाण तै मतलब रखां, पेट नै भरण तै मतलब।" बोला, "ना, यो," बोला, "बीमारी आ जाए है भाई, बीमारी पकड़ लेती है। ऐसे करना चाहिए, शास्त्रों का ऐसा मत है कि भाई इस तरह रहना चाहिए।" बोले, "बोल, बता दे भाई तू, तन्नै बेरा है तो।" बोले, "देख, 18 आंगल का पेट हो।" बोले, "हाँ, तन्नै बता दिया हो सै भाई।" बोले, "6 आंगल तै भरे अन्न तै, और 6 आंगल भरे पाणी तै, और 6 आंगल रखे खाली, भाई सांस लेण नै।" जब वो चौधरी साहब नै बोला, "भाई बात सुण ले लाला जी, तन्नै बात तो बढ़िया बताई, मेरी समझ में आई कोन्या पर।" बोला, "क्यों भाई, तेरी समझ में क्यों ना आई?" बोले, "हम तो मर जाएं मेरे 2 दिन में, जै न्यू तेरे की ढाल राख लिया तो। हम तो भाई एक काम करांगे, 18 के 18 तो भरांगे खाणे तै, अर पाणी बड़ जाएगा छेरां में। अर रही बात सांस की, सुसरा होगा तो आ जाना, ना टाल हो जाएगी, तेरी बात।" तो हमारे यहाँ जो है ना, हम वो काम करते हैं जो हमने नहीं करना चाहिए। खोटे आदमियां की खोटी बातों में तो हमारी रुचि रहती है, अच्छी बात हमनै अच्छी नहीं लगती। जी। अच्छे आदमियों का संग करना नहीं चाहते, बुरे आदमियों का संग करते हैं, भाज भाज करके, जानबूझ करके। तो इसलिए पंडित जी नै आड़ै इशारा करके बता रखा, भाई नरक में जागा अगर ये ऐसा करता रहेगा। ठीक बात। ज्ञान घटै नर मूढ़ की संगत, ध्यान घटै विषयों भरमाए, अर तेज घटै पर नारी की संगत, बुद्धि घटै बहु भोजन खाए। मान घटै नित ही कुछ मांगत, अर प्रेम घटै नित पर घर जाए। बुद्धि विवेक वैराग घटै, नित अनखाद्य खाए। जो खाद्य खाण का ना हो, उसको हम खाते हैं। जैसे शराब पीणा, मीट वगैरह खाणा या ज्यादा खाणा, तो उनसे जो सै ना बुद्धि घटै बहु भोजन खाए। तो इस प्रकार से जो सै ना ध्यान रखे कि भाई अपने सारे आहार व्यवहार, गीता में ही भगवान अर्जुन को समझाते हैं, दूसरे अध्याय में ये बात बताई श्लोक के द्वारा कि हे अर्जुन, आहार और व्यवहार युक्ति युक्त जिसका है, वो योगी है। तो इस प्रकार से जो है ना, युक्ति युक्त आहार व्यवहार करना चाहिए। जी। अगर अपना जीवन सफल बनाना है। हाँ। ये इसका दूसरा पक्ष है कि भाई, ये तो आपको घाटे की बात थी, अगर ऐसा करोगे तो आपका बहुत घाटा हो जाएगा। और इब इसका दूसरा पक्ष जो है, वो आपको फायदे के लिए कि आपने क्या करना चाहिए, पूरे जीवन में कैसे रहना चाहिए और क्या करना चाहिए। ज्ञान बढ़े गुणवान की संगत, अच्छे पुरुषों का संग। ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीने। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीने। क्रोध बढ़े नर मूढ़ की संगत, काम बढ़े तरिया संग कीने। बुद्धि विवेक वैराग बढ़े, कई दिन तक सज्जन संग कीने। तो इस प्रकार से जो सै ना, हमारे शास्त्रकार और हमारे जो बड़े महात्मा हुए, उन्होंने, ब्राह्मण लोगों ने यही बताया है कि उन आदमियों का संग करो जिनसे तुम्हारे को पवित्रता मिले, तुम्हारा जो सै ना मन खराब ना हो और तुम दुखी ना हो और तुम बीमार ना हो। जी। बीमारी हमारे शास्त्रों में और परमात्मा ने रचना में नजर पसार के देखो, प्रत्यक्ष है। जितनी भी परमात्मा की रचना है, उसमें कोई विकार नहीं। हाँ, नहीं है जी, नहीं है।